ਮੈਂ ਦੇਵੀ ਦੇਲ ਪ੍ਰਾਸ਼ਰ ਪ੍ਰਧਾਨ ਸ਼੍ਰੀ ਬ੍ਰਾਹਮਣ ਸਭਾ ਪੰਜਾਬ ਨਰ ਸੇਵਾ ਨਾਰਾਇਣ ਸੇਵਾ ਸਾਡੇ ਰਵੀ ਜੀ ਦਿੱਲੀ ਤੋਂ ਸਪੈਸ਼ਲ ਤੌਰ ਤੇ ਕੋਸਤ ਆਸ਼ਰਮ ਦੀ ਸੇਵਾ ਕਰਨ ਵਾਸਤੇ ਖੰਨਾ ਦੇ ਵਿੱਚ ਪਧਾਰੇ ਨੇ ਮੈਂ ਕਰਤਾਰ ਕੰਬਾਈਨ ਦੇ ਮਾਲਕ ਤੇ ਉਹਨਾਂ ਦੇ ਸਾਰੇ ਮੈਂਬਰਾਂ ਵੱਲੋਂ ਤੇ ਬ੍ਰਾਹਮਣ ਸਮਾਜ ਵੱਲੋਂ ਤੇ ਖੰਨੇ ਦੇ ਸਾਰੇ ਨਗਰ ਵਾਸੀਆਂ ਵੱਲੋਂ ਇਹਨਾਂ ਦਾ ਧੰਨਵਾਦ ਵੀ ਕਰਦਾ ਤੇ ਅੱਗੇ ਨੂੰ ਬੇਨਤੀ ਵੀ ਕਰਦਾ ਕਿ ਜਿਹੜੇ ਭਗਵਾਨ ਨੇ ਤੁਹਾਨੂੰ ਇਹ ਕਾਰਿਆ ਦਿੱਤੇ ਨੇ ਇਹ ਤੁਹਾਨੂੰ ਭਗਵਾਨ ਸ਼ਕਤੀ ਦੇਵੇ ਤੇ ਸਾਡੇ ਸ਼ਹਿਰ ਕਿਉਂਕਿ ਕੁਸਟ ਆਸ਼ਰਮ ਜਿਹੜਾ ਇਹ ਸਾਡੇ ਇਲਾਕੇ ਦਾ ਸਭ ਤੋਂ ਵੱਡਾ ਕੁਸਟ ਆਸ਼ਰਮ ਹੈ ਨਾ ਇੱਥੇ 150 ਪਰਿਵਾਰ ਰਹਿੰਦਾ ਉਹਨਾਂ ਦੇ ਬੱਚੇ ਰਹਿੰਦੇ ਨੇ ਤੁਸੀਂ ਬਹੁਤ ਬੜਾ ਅਪਰਾਲਾ ਕੀਤਾ ਹੈ ਤੁਹਾਡਾ ਬਹੁਤ ਬਹੁਤ ਧੰਨਵਾਦ ਇਤਿਹਾਸ ਕਰਦਾ ਏਸੀ ਤਰ੍ਹਾਂ ਤੁਸੀਂ ਸੇਵਾ ਕਰਦੇ ਰਹੋਗੇ ਤੇ ਅਸੀਂ ਵੀ ਨਿਮਾਨਜੇ ਹੋ ਕੇ ਤੁਹਾਡੀ ਸੇਵਾ 'ਚ ਹਮੇਸ਼ਾ हाजिर आवानगे इना मैं सारे वालों एक बार फिर धनबाद करीक जी आ, आज जो आपने फ्री मेडिकल कुछ आश्रम खन्ने में लगाया है आप क्या कहना चाहते हो मेरा सर नाम संतोष रानी है हम समर्पण फाउंडेशन ट्रस्ट की स्वास्थ्य टीम है और हम पूरे पंजाब में पिछले तीन सालों से ही काम कर रहे हैं केवल पंजाब में ही नहीं हम आठ राज्यों में काम कर रहे हैं हरियाणा पंजाब उत्तराखंड उत्तर प्रदेश दिल्ली राजस्थान बिहार एमपी और गुजरात हम हर कुष्ठ आश्रम में जाकर के स्वास्थ्य सेवाएं देते हैं स्वास्थ्य सेवाएं में ब्लड टेस्ट डीपर डी पी का टेस्ट और इसके साथ साथ माइनर सर्जरीज और ड्रेसिंग होती है और जो भी ऑल काइंड ऑफ जनरल मेडिसंस होती हैं हील करने के लिए हम उनको प्रोवाइड करते हैं स्वास्थ्य टीम में हमारा पूरा स्वास्थ्य दल है जिसमें हमारे डॉक्टर साहब हैं उनको मेडिसिन प्रस्क्राइब करते हैं ड्रेसर है और डीएमएलटी का जो स्टाफ है ब्लड टेस्टिंग के लिए वो भी है और नर्सिंग स्टाफ है यह टीम हमारी पूरी है ना पंद्रह या बीस दिन के लिए निकलती है हर कुछ आश्रम में जाकर के स्वास्थ्य सेवाएँ देती है और इस समर्पण फाउंडेशन ट्रस्ट के जो करता दत्ता हैं वो रवि प्रकाश जी हैं पिछले उनतीस सालों से पूरे डेडिकेशन के साथ इन्हीं के लिए काम कर रहे हैं न केवल रोगियों के लिए उनके बच्चों के लिए भी कार्यरत है अभी तक 72 जो बच्चे हैं वो नर्सिंग कर चुके हैं कार्यरत हैं अपनी अपनी हर फील्ड में बैचलर ऑफ आर्ट्स एम नर्सिंग बीएससी नर्सिंग और इसके साथ साथ लॉ हम इनको स्किल्ड करना चाहते हैं क्योंकि जो समाज है ना इनको घृणा की दृष्टि से देखता है इनको छूना पसंद नहीं करता है ये पैसे लेकर के भी गवर्नमेंट हॉस्पिटल में प्राइवेट हॉस्पिटल में जाते हैं दवाई लेने के लिए तो भी इनको दवाई या पट्टी नहीं मिलती है वो वो जान ही नहीं पाते इनको कौन सी दवाई दें क्या पट्टी दें इनका जख्म कैसे ठीक होगा तो हम हर कुष्ठ आश्रम में जा के ये प्रयास करते हैं कि रोगी ठीक हों अभी हमने देखा कि रिज़ल्ट आना शुरू हुआ है फिफ्टी परसेंट जो रोगी हैं वो ठीक भी हुए हैं उसमें हम प्लास्टर भी करते हैं इसमें क्या होता है ना इनके रोग के कारण जो टिश्यूज़ होते हैं वो सेंसलेस हो जाते हैं अगर उनका कट लग गया है बर्न हो गया है तो उनको पता नहीं लगता है अंदर ही अंदर जर्म्स हो जाते हैं तो उसके कारण उनकी या तो हड्डी कटवानी पड़ती है पैर कटवाना पड़ता है इसलिए इनको प्रॉपरली ड्रेसिंग की जरूरत होती है और दवाइयों की जरूरत होती है जो कि इनको अवेलेबल नहीं हो पाती है अगर कोई बड़ी सर्जरीज होती है इसके लिए हम दिल्ली बुलाते हैं जैसे आप मैडम कर रहे हो सरकार का कितना सहयोग है सरकार का इसमें हम तो कोई भी सहयोग नहीं है किसी भी प्रकार का हम जो भी कार्य करते हैं वो समाज के द्वारा दिए गए उससे ही करते हैं हम समाज हम सरकार से ये सहयोग कर चाहते हैं कि जो भी हम स्वास्थ्य सेवाएं दे रहे हैं उसमें हमारा सहयोग करें ताकि हम ज्यादा से ज्यादा पूरे देश में पूरे हर जिले में जाकर के जहाँ भी कुछ रोगी है हम वहाँ पर उनको स्वास्थ्य सेवाएं दे सकें अगर पंजाब में देखा जाए कोई नए मरीज कोई आया है इससे पंजाब में भी नए मरीज़ मिले हैं मानसा में एक नया केस अभी आया है उसका हमने टेस्ट करवाया है एक ज़्यादा नहीं अठारह साल का जवान लड़का है उसकी उंगली में है और ऐसे ही उत्तर प्रदेश में पैंतालीस नए केस हमें मिले हमने उनका कल्चर टेस्ट करवाया तो वो पॉजिटिव है अभी उनकी एम डी टी स्टार्ट हुई है सिक्स मंथ का वो कोर्स है उनका क्योंकि वो अर्लियर डिटेक्ट हो गया है अभी भी कुछ रोगी पाए जा रहे हैं तो मैं चाहती हूँ कि जो सरकार कहती है कि कुछ रोगी नहीं है उस पर ध्यान दें कुछ रोग को ख़त्म करने में हमारी सहायता करें हर प्रकार से हम तैयार हैं हम काम करना चाहते हैं है। धन्यवाद तो। ਅੱਜ ਅਸੀਂ ਇੱਥੇ ਰਵੀ ਜੀ ਨੇ ਸਾਨੂੰ ਬੁਲਾਇਆ ਸੀਗਾ ਜੀ ਅੱਜ ਅਸੀਂ ਸੰਪੂਰਨ ਟਰਸਟ ਜੋ ਦਿੱਲੀ ਤੋਂ ਸੇਵਾ ਕਰਦੇ ਨੇ ਕੁਸ਼ਟ ਆਸ਼ਰਮ ਆਪਣੇ ਪੰਜਾਬ ਚ 35 ਸੈਂਟਰ ਨੇ ਜੀ ਜਿੱਥੇ ਇਹ ਸੇਵਾ ਕਰ ਰਹੇ ਨੇ ਅਸੀਂ ਪਹਿਲਾਂ ਹਫਤਾ ਪਹਿਲਾਂ ਇਹਨਾਂ ਕੋਲ ਪਟਿਆਲੇ ਵੀ ਪਹੁੰਚੇ ਜਿੱਥੇ ਸਾਨੂੰ ਬਹੁਤ ਚੰਗਾ ਲੱਗਿਆ ਤੇ ਅਸੀਂ ਵੀ ਇਹਨਾਂ ਨੂੰ ਕਿਹਾ ਵੀ ਜੋ ਸੇਵਾ ਸਾਡੇ ਅਸੀਂ ਦੇ ਸਕਦੇ ਹਾਂ ਅਸੀਂ ਉਹ ਜ਼ਰੂਰ ਕਰਾਂਗੇ ਤੇ ਇੱਥੇ ਅੱਜ ਆ ਕੇ ਦੇਖਿਆ ਬੀਜ ਮੇ ਬਲੱਡ ਟੈਸਟ ਸੀਬੀਸੀ ਟੈਸਟ ਜੋ ਹੁੰਦਾ ਹੈ ਉਹਦੀ ਨਾਲ ਦੀ ਨਾਲ ਰਿਪੋਰਟ ਦਿੱਤੀ ਜਾਂਦੀ ਹੈ ਤੇ ਜਿਵੇਂ ਡਰੈਸਿੰਗ ਵੀ ਕਰਦੇ ਨੇ ਜਿਹੜਿਆਂ ਦੇ ਕੋਈ ਜ਼ਖਮ ਹੋ ਜਾਂਦਾ ਹੈ ਤੇ ਆਪਣੇ ਬ੍ਰਾਹਮਣ ਸਭਾ ਪੰਜਾਬ ਦੇ ਪ੍ਰਧਾਨ ਜੀ ਖੜੇ ਨੇ ਜ ਜੁ ਇਨਾਂ ਨੇ ਦੱਸਿਆ ਵੀ ਇੱਥੇ 150 ਪਰਿਵਾਰ ਹੈ ਵੀ ਕੁਸ਼ਟ ਆਸ਼ਰਮ ਦੇ ਵਿੱਚ ਜਿਹੜੀ ਵੀ ਤਕਲੀਫ ਹੈ ਉਹ ਰਵੀ ਜੀ ਉਹਨੇ ਇੱਥੇ ਆ ਕੇ ਹਰੇਕ ਮਹੀਨੇ ਇਹਨਾਂ ਦਾ ਇੱਥੇ ਆਉਣਾ ਹੁੰਦਾ ਜੋ ਕਿ ਇੱਥੇ ਸੇਵਾ ਕਰਦੇ ਨੇ मेरी मेडिकल कैंप से हमको बहुत फायदा है वो जो खून जाँच करना महंगा महंगा चीज यहाँ जो जाँच होता है इसके लिए हम लोग बहुत आभारी है ये लोग कैंप लगाते हर महीना हर महीना में दो महीना कैंप लगता है इनके लिए हमारे बहुत फायदा मंद है सारी बहन बहन का इलाज होता है आप लगता है खून जाँच होता है सुगर जाँच होता है इसी कारण हमारे बहुत बाहर का सेवा जो रुपया लगता है इसमें बचत भी होता है और हमको बहुत आराम मिलता है इनका दवाई बहुत काम करता है और इसलिए सब वा आश्रम वासी इनको बार बार कैंप लगाने के लिए अनुरोध करते हैं जी। इनके लिए हम बहुत खुश है, है हाँ जी हाँ जी कितने ये हर महीना आते हैं ए, आते, एक बार महीना में एक बार आते हैं दिल्ली से आते हैं हाँ दिल्ली से आते हैं फ्री में कर लेते हैं इलाज कोई रुपया नहीं कुछ नहीं लगेगा हाँ वैसे फिर इलाज है फ्री सेवा सारी इलाज कोढ़ियों का जो इलाज है जख्म का शुगर का खून जांच का बलगम खांसी जो है इनका सब इलाज होता है इनका जरिया से तो हर महीना इधर कितने रहते हैं कितने लोग रहते हैं यहाँ एक सौ साठ आदमी है बच्चे लेडीज जेंट्स में के बच्चे हाँ एक सौ साठ अगर है ਕਿੰਕ ਜੀ ਤੁਹਾਡਾ ਸ੍ਰੀ ਅੰਸ਼ ਪੰਜਾਬ ਨਿਊਟਰੀ ਦੇ ਸਾਰੇ ਹੀ ਭੈਣ ਭਾਈਆਂ ਸਾਸਿਕਾਲ ਜੀ ਅੱਜ ਖੰਨਾ ਵਿਖੇ ਕੁਸ਼ ਕੁਸ਼ਤ ਆਸ਼ਰਮ ਵਿਖੇ ਇੱਕ ਫ੍ਰੀ ਮੈਡੀਕਲ ਕੈਂਪ ਲਗਾਇਆ ਗਿਆ ਸਾਡੇ ਨਾਲ ਨੇਗੀ ਸਾਹਿਬ ਦੀ ਟੀਮ ਹਾਜ਼ਰਾ ਪ੍ਰਧਾਨ ਜੀ ਸਾਸਿਕਾਲ ਜੀ ਤੁਹਾਡਾ ਤਿੰਨ ਦਾ ਸਵਾਗਤ ਆ ਜਿਹੜਾ ਅੱਜ ਇੱਥੇ ਕੁਸ਼ਤ ਆਸ਼ਰਮ ਦੇ ਉੱਤੇ ਫ੍ਰੀ ਮੈਡੀਕਲ ਕੈਂਪ ਲਾਇਆ ਗਿਆ ਦਿੱਲੀ ਦੀ ਪਾਰਟੀ ਵੱਲੋਂ ਕੀ ਕਹਿਣਾ ਚਾਹੁੰਦੇ ਹੋ ਪਹਿਲਾਂ ਤਾਂ ਜੀਡੀਐਸ ਚੈਨਲ ਤੁਹਾਡਾ ਧੰਨਵਾਦ ਜੀ ਸਾਡੇ ਕੋਲ ਚੱਲ ਕੇ ਆਓ ਇੱਕ ਜਿਹੜੀ ਇਹ ਸਮਰਪਣ ਫਾਊਂਡੇਸ਼ਨ ਦਿੱਲੀ ਦੀ ਟੀਮ ਸਾਡੇ ਰਵੀ ਜੀ ਖੜੇ ਇਹਨਾਂ ਦੇ ਛਤਰ ਛਾਇ ਹੇਠ ਸਾਰਾ ਪ੍ਰੋਗਰਾਮ ਆਲ ਓਵਰ ਇੰਡੀਆ ਚੱਲਦਾ ਹੈ ਇਹ ਕੁਸਟ ਰੋਗਿਆਂ ਦੀ ਸੇਵਾ ਲਈ ਇੱਥੇ ਤੱਕ ਜੋ ਵੀ ਬੇਸਿਕ ਤੋਂ ਲੈ ਕੇ ਇਹਨਾਂ ਦੇ ਆਪਰੇਸ਼ਨ ਤੋਂ ਦਵਾਈ ਬੂਟੀ ਜੋ ਵੀ ਹੈ ਕੁਸਟਾਸਨ ਦੀ ਇਹ ਕਰਦੇ ਰਵੀ ਜੀ ਨੇ ਇਹ ਸਾਡੇ ਅੱਜ ਹੋਰ ਸਾਡੇ ਵਿੱਚ ਪਰਿਵਾਰ ਦੇ ਵਿੱਚ ਵੱਧਾ ਸਾਡੇ ਸ੍ਰੀ ਦੇਵੀ ਦਿਵਾਲਪੁਰਾ ਅਸਰ ਜੀ ਬ੍ਰਾਹਮਣ ਸਭਾ ਪੰਜਾਬ ਦੇ ਪ੍ਰਧਾਨ ਜੀ ਸਾਡੇ ਰਵੀ ਜੀ ਖੜੇ ਸੇਵਾ ਭਾਰਤੀ ਕਨਿਆਤ ਹੋਰ ਲੋਕ ਪਹਿਲਾਂ ਆਕੇ ਗਏ ਤਾਂ ਮੈਂ ਇਹਹੀ ਬੇਨਤੀ ਲੋਕਾਂ ਨੂੰ ਕਰਦਾਂਗੇ ਦੇਖੋ ਇੱਥੇ 100 ਤੋਂ 35 36 ਪਰਿਵਾਰ ਰਹਿ ਇਹ ਖੰਨਾ ਦਾ ਇਹਨਾਂ ਪਾਈ ਇਹਦਾ ਨਾਮ ਕੁਸਟਾਸਟਰਮ ਹੈ ਮੈਂ ਸਮਝਦਾ ਕਿ ਪੂਰੀ ਕਲੋਨੀ ਹੈ ਸਮਝਦਾ ਕਿ ਇਸ ਤਰ੍ਹਾਂ ਦਾ ਮੁਹੱਲਾ ਬਸਦਾ ਹੈ 156 ਦੇ ਕਰੀਬ 156 60 ਦੇ ਕਰੀਬ ਤੇ ਲੋਕ ਰਹਿ ਰਹੇ ਇਹ ਵੀ ਸਮਾਜ ਦਾ ਹਿੱਸਾ ਨੇ ਠੀਕ ਹੈ ਅਲੱਗਾਂ ਦਾ ਰਹਿ ਰਹੇ ਹਾਂ ਕਲੱਗਾਂ ਦਾ ਗੱਲਾਂ ਇੱਥੇ ਗੱਲ ਇਹ ਹੈ ਵੀ ਇੱਥੇ ਸਾਰਾ ਕੁਝ ਹੁੰਦਾ ਕਿਸੇ ਚੀਜ਼ ਦੀ ਘਾਟ ਨਹੀਂ ਕੋਈ ਕਮੀ ਨਹੀਂ ਹੈ ਕੋਈ ਸਮਾਨ ਦੀ ਕੋਈ ਕਪੜੇ ਲੱਤੇ ਦੀ ਬਿਜਲੀ ਪਾਣੀ ਪਰ ਕੀ ਹੈ ਇਹਨਾਂ ਦੇ ਹੁਣ ਆਪਾਂ ਦਿਖਾਇਆ ਵੀ ਡਾਕਟਰ ਸਾਹਿਬ ਲੱਗੇ ਤਿੰਨ ਚਾਰ ਘੰਟੇ 9 ਵਜੇ ਤੱਕ ਰਹਿਣਗੇ ਇਹਨਾਂ ਦੇ ਪੱਟੀ ਹੁੰਦੀ ਹੈ ਸਾਰਾ ਕੁਝ ਦਵਾਈ ਬੂਟੀ ਨੇ ਸਾਫ ਸਪਾਈ ਹੁੰਦੀ ਹੈ ਤਾਂ ਮੈਂ ਲੋਕਾਂ ਨੂੰ ਇਹ ਹੈ ਵੀ ਇਹ ਵੀ ਸਾਡੇ ਸਮਾਜ ਦੇ ਹਿੱਸੇ ਨੂੰ ਅਵੇਅਰਨਸ ਹੋਣ ਦੀ ਲੋੜ ਹੈ ਤਾਂ ਦੇਖੋ ਸਮਾਨ ਚੀਜ਼ ਤਾਂ ਆਪਾਂ ਨੇ ਦੇਣੀ ਜੀਣੀ ਹੈ ਵਧੀਆ ਗੱਲ ਹੈ ਸੇਵਾ ਪਾਵਨ ਦੀ ਪਰ ਉਸ ਤੋਂ ਅਲਾਵਾ ਵੀ ਆਪਾਂ ਇਹ ਇਹਨਾਂ ਦਾ ਜਿਹੜਾ ਟ੍ਰੀਟਮੈਂਟ ਜਿਹੜਾ ਹੈ ਮੈਡੀਕਲ ਲੈਵਲ ਤੇ ਦਾ ਧਿਆਨ ਕਰੀਏ ਤੇ ਲੋ ਇਸ ਵੱਲ ਧਿਆਨ ਹੋਵੇ ਤਾਂ ਇਹ ਬਾਤ ਦੱਸਣੀ ਹੈ ਜੀੜੇ ਪਿੰਾ ਪੰਜਾਬ نیوز ਜਸਬੀਰ ਸਿੰਘ ਢਿੱਲੋਂ ਹਲਵਾਰਾ ਸਾਹਨੇਵਾ ਦੀ ਰਿਪੋਰਟ ਜੀ